जय धर्मे। तो बहुत ही खुशी लगा लगी कि इन्ना चाला आयो गही शक्ति झंडा स्कूल गही प्रांगण नू, मतलब करम शक्ति झंडा एड़पा नू इज्जा केरा, जो ख़द्द ख़र्रर पढ़नर असन इज्जा और असन करम बाबस ता आशीर्वाद रओर कि एम पढ़ोम लिखोम काम धंधा ननोम कामयाब मनोम, अन्ने आशीर्वाद करम बाबस ती ख़द्द ख़र्रर बचपन तिम सिखरोर। ईद हेको नम्है कुँड़ुख़ स्कूल। कुँड़ुख़ बआ गे बहुत आलर कुँड़ुख़ बआ की उल्टा सीधा स्कूल चलबानर, लेकिन इन्ना पलमी भंडरा लोहरदगा के धरती नू जो प्रिंसिपल संजय उराँवस रअस, आस बहुत दव ले स्कूल चलबआ लक्कर रअस। तो आसिन बओन थोड़ा सा नीन अपना परिचय तेंगा और मोबाइल नंबर तेंगा और निंग्है एकासे स्कूल चलरआ अदिन तेंगा। एंग्है नामे संजय उराँव और सातपड़हा कुँड़ुख़ स्कूल पलमी। मोबाइल नंबर हेके 6201570609। ये एम झंडा गाड़ी दूसरी बार ननादम। बहुत अच्छा लग्गा लगी एकदम एमा गे। पहली बार एम बहुत भटकारकम, बहुत तरह से भटकारकम, लेकिन दूसरी बार अबरी एमा गे बहुत अच्छा लग्गा लगी। एम तो ज्यादा कुन मा बओन, इदम बओन, बाकी अंत में। बहुत ही दव ले ईर बहुत उल्लन ती स्कूल चलबआ लियर, करीब करीब काफी साल ती चलबआ लियर, लेकिन सफलता मल ख़क्खरआ लिया। स्कूल नू बरआ लियर ख़द्द ख़र्रर दुख और तकलीफ और समस्या रआ लियर और ईर गही उन्नति तरक्की हूँ मल मना लिया। लेकिन जब से झंडा ईर इजताचर, करम शक्ति झंडा और चाला शक्ति झंडा, तब से ईर गही एड़पा नू सुख शांति, ईर गही ख़द्द ख़र्रर जो रअनर स्कूल पढ़ालनर आर हूँ सुख शांति से रअनर और होरमर हँसी खुशी रअनर। नीम होरमर खुश रअदर ख़द्दर? सब खुश रअदर का मल रअदर? ई ख़द्दर होरमर खुश रअदर और ई ख़द्दर होरमर मिलजुल के अक्कुन एम प्रार्थना ननोम। तो एन्नेम नमा गे इन्ना सिखबाना गे और तेंगना की जरूरत रई। जग जय सत धर्मेस। चाला आयो, चाला आयो, हे चाला आयो। चाला आयो, चाला आयो, हे चाला आयो। चाल चिआ लगदम। चाल चिआ लगदम। एमा गे आशीर्वाद चिके चाला आयो। एमा गे आशीर्वाद चिके चाला आयो। हे चाला आयो, चाल चिआ लगदम। और स्कूल नू पढ़दम, हॉस्टल नू रअदम, दव ले से पूजा ननोम, प्रार्थना ननोम, पढ़ोम लिखोम, समझदार मनोम, ज्ञानवान मनोम, सफल मना गे एमा गे आशीर्वाद चिके। जय सत धर्मेस। हे धरती आयो, एम धरती निम सरार की आशीर्वाद नेआ लगदम। तक जय धरती आयो। धरती माँ को प्रणाम करो। लगे जय चाला आयो, एम दोनों ख़ेक्खन दसों उंगली जोड़ार की होरमम प्रार्थना करदम, एम्है प्रार्थना पत्तर के पढ़सके और स्कूल ती दव ले से ख़द्द ख़र्रर गे पढ़ोर लिखोर और स्कूल ती उन्नति तरक्की नना गे संजय उराँव, लक्ष्मी उराँव ईर गे आशीर्वाद चिके। जय सत धर्मेस। जय धर्मे। तो अक्कुन सरना शक्ति झंडा इच्चा चाला आयो गही और अक्कुन ख़द्दर एकासे भजन पाड़नर और एकासे सिखबालनर अदिन एन एदआ बेद्दोन। दगे जय सत धर्मेस। पाड़ा। आयो।